तो उरे बो रखी थी ज्वार, ये ज्वार देखो कितनी घटिया ढाल उग रही है, ठीक उग रही है न्यू पत्ते पाते ठीक, बाड़ी तो ठीक उग रही है, घणी मार में भी कोनी, घणी हल्की भी कोनी। वो पानी दिखाऊं सामने, ये देख लो भाई, वो तो खाली, कल या वो धो देंगे। ऊपर एक काट लाया करो, काटड़ी के न्यारी। आज गाइस मेरे पे एक गलती हो गई थी। आज मैंने काटड़ी बांधी, मैंने नहाई धोई करी भैंसा की, नहाई धोई करके मैंने भीतर बांधी, भीतर बांधने का आधा घंटा बाद या खुल गई और खुल के दूध पी गई। राम राम भाई सारे ने, और मेरा नाम है सुमित शर्मा। और भाई साहब, आज का व्लॉग की शुरुआत करूँ फिलहाल अब से के बात है। हाँ भाई देखो सही सुथरी आई फोटो, पहले मुँह से आ रही थी, वो के सीन था, मैंने यो इस पे आड़े गेट रखा था, खटोला है, एक खटोला जेल के भीतर वाला खटोला भाई यो, इस पे गेट रखा था, मैंने थप्पड़ मार दिए थे तो वो दौड़ थी, इसके ऊपर चढ़ गई होगी। और या देखो भैया हमारे पप्पी क्वीन है या हमारी, ठीक से है या ना, मतलब जानबूझ के पप्पी दे आया करें। तो फिलहाल आ रहा भाई मिल्किंग टाइम, 6-7 बजण हो रहे हैं, तो अभी दूध निकालने के लिए रेडी कर रहे हैं। पापा तूड़ी गेड़ ले आए ही, पापा जी तूड़ी गेड़े हैं। मेरा बाबू को देख देख रहा करे, दूध दूध का करया करे बस, वो भी तब जब हमने कई देर होगी हो, अच्छा टाइम से प्रोसेस चल रहा हो, जब न्यू कहांगे पापा खुद गेड़, तू खुद गेड़ के और चाट गेड़ के और दूध काढ़ ले, दूध काढ़ ले। बीच में भाई मैं भी जाया करूँ, 1.5-2 किलो की धार मैं एक मराया करूँ, बाकी मेरला बाबू काढ़ा करे और मेरला बाबू का दुखन लाग जा करे धार मारदा का, तो इसलिए किसी न किसी की हेल्प चाहिए करे। मेरी मम्मी ने धार जमा पतली मारनी आवे है, मेरी धार थोड़ी मोटी, मैं थोड़ी धार मोटी मार दी हूँ, तो उस वजह से मैं जाया करूँ दूध कढ़ाण। तो फिलहाल भाई साहब, यह है भाई हमारी डेयरी, तीन उरली कानी है, एक उरली कानी है, एक वा ल्या देगी, फिर एक ही वा ल्या देगी, फिर पाँच हो जाएंगी हमारी डेयरी में, ठीक है। जाड्या में गच टाइम पर ब्याता होगा, मावे मुवे काढ़ा करें, दो दो भैंसा का देना हो जाएगा। बड़ी भैंस का भी हो जाएगा, इसकी जोटी का भी हो जाएगा और भैंस का भी हो जाएगा। तो फिलहाल ये भाई ट्रैक्टर वाला आया था, दिखाऊं के करके गया है। तो भाई उरली काना वाला जो अपने यहाँ एक दो कनाल सी आवे या एक कनाल ही आवे उरली काना अपनी घर के साइड वाली, ये साइड वाली, तो इसका मैं भाई साहब बोया था ज्वार, ठीक है। इसमें भी ज्वार थी और उस आगले में ज्वार थी। वह ज़मीन अलग बंदे की आ जाए, या अपनी है। और लगे या देखो आड़ तले का और ए सड़क तक की ज़मीन अपनी आवे है। जो सड़क है ना, या सड़क तक की ज़मीन अपनी है, या उरली उरली काने की, इस जोड़ी तो उरली काने की ओड़ तक की, उस ते, अरे इतनी या इसकी चौड़ाई है, और ओड़ तक की दिखाया, ओड़ तक की हमारी लंबाई, या ज़मीन है अपनी। तो उरे के सीन था, ज्वार बोई थी, और ज्वार उगी कोनी उरे। अपनी थोड़ी पाछे नहीं भी, घर का पाछे भी ज़मीन है, वो अब उसमें भी दिखावांगे सामने, दिखाऊंगा के के उग रहा अपने, फसल दिखाऊंगा सामने। कंटेंट बन पाया था, तो गाइस मैं सोचा चलो थारे ती कुछ दिखा देवां, इतने थारा टाइम पास हो जाएगा। इतने मेरला बाबू धार धूर पोसा पोसू है कि मैं दूध काढ़ेगा, इतना मैं थामने दिखा ल्याऊँगा। तो यह आ गई सड़क, सड़क तो या तो उरली काने की ज़मीन है, या सारी की सारी यो राह भी अपना ही है। या ज़मीन सड़क ते लेके, आड़ ते लेके, और एक यो जो थंब दिखण लाग रहा है ना मेरी आंगली के स्यामी आला, उर तक या ज़मीन अपनी सारी। फिर या उरली कान आली या ज़मीन अपनी है, ठीक है। और फिर अपनी आओ डाबर में, तो उरे बो रखी थी ज्वार। ये ज्वार देखो कितनी घटिया ढाल उग रही है, इसमें पूरम ज्वार थी। इब या उम्मीद करां कि भाई नहर आओगी, नहर आए बाद पानी लागेगा और फिर या उगेगी। नहर नूर का तो भाई बेरा नहीं आओगी कि नहीं आओगी, सुक्का क्या भाई, म्हारे पानी से बढ़ गया है। जमा भुंडी राल म्हारे भुंडी बन रही है म्हारे, देखो सारे किल्ले देखो कुकर सुक्के पड़े हैं, एक भी किल्ले का माड़ा हा पानी नहीं होगा, माड़ा हा। फिर भी नू है, हम तो हफ्ते हफ्ते, 2 हफ्ते में, हफ्ता हफ्ते में शायद पानी पुनी ला लू लिया हाँ, फसल बचाने के चक्कर में। नहीं तो भाई साहब इसी भुंडी राल बन रही है, नहर ने तो इतनी भुंडी खोटी कर रखी है, तारीख पर तारीख देने लग रही है। या तो सनी देओल वाली फिल्म वाला सीन बना रखा है इस नहर ने, तो आने का नाम नहीं लेंदी। तो भाई साहब चल पड़ा दूध देन डेयरी में। या देखो या आली ज्वार देखो, या जुगर ज्वार उग रही ने, ओड़े बीच में कोनी उग रही, उरे देखो या ज्वार है, इतना में गच उग रही है। ओड़े थोड़ी खराब हो रही, ओड़े नून की धरती इसलिए थोड़ी कोनी उग्या कर समझ में आवे है। उरम बाड़ी बो रखी है, ओड़े बाड़ी बो रखी है, साइड वाला बाड़ी बोवांगे, उरे ज्वार बो रखी है। डाबर आले खाली पड़े म्हारे, ओड़े किमें उगदा है कोनी। तो यार देखो, ये देखां किसी उग रही है, न्यू पत्ते पाते ठीक, बाड़ी तो ठीक उग रही है, घणी मार में भी कोनी, घणी हल्की भी कोनी, उरे भी ठीक ठाक उग रहा है। या भाई साहब पानी लागेगा न, ज्वार जद उगेगी, ओड़े ज्वार उगी कोनी। और उसतै अगले में जो ओड़े बाड़ी है ना, वा भी उग रही है, खास कोनी उग रही। जो पानी पूनी अच्छा की लागेगा ने। ये सारी फसल भाई डिपेंड है नहर पे, जब तक नहर नहीं आंदी, पानी नहीं आंदा किल्यां में, नहर आओगी, पानी आओगा और फिर ए भाई किमे उग सके, नहीं तो भाई साहब जमा कती माटी कूट रखी है, घरां का पानी सिमट रहा है, ट्यूबवेल का पानी पूनी तै न्यू है, भैंस मूस नहाण का काम चला ल्यां हां। बाकी ऐसा कोई सीन नहीं है कि पानी पूनी तै काम चल रहा हो, घणी माटी कूट रही है। ये देखो भाई, इसका रंग था वो केसरिया, और आप देख लो किसा रंग हो रहा है इसका, रंग उड़ गया, गर्मी इतनी ज़्यादा है। पीला रंग था इस झंडे का, उरले झंडे का, इसका रंग ए कोनी बच रहा। देखा ये क्या खड़ी, बाकी उरली कानी चालण लाग रहा, वो भी खुद दूध लेके गया, इब इनका दूध कढना शुरू होया है। दूध दूध करे, माता साफ सफाई अभियान में लाग रही है। हैं? के है? ओ, सूर्या आलिया मांगा था, बोला, मेरी पड़गी, बिरानी कड़ पड़गी, टोक दिए। मन्ने कहा था, टोक दिए, मार दूंगा टोक है। पागी भी दिखा दूंगा, तेरी ले लेगा। ऐसे तो सेट ले रहा है वो इन चीज़ां का। तो गाइस, ये नेक बैंड की थी, आड़ै धर दी उन्हें, आस्ती दे दिया। वो तो सेट ले रहा है दो तीन इस चीज़ के। तो मैं दूध कढ़ा दूँ अब। तो गाइस, यो देखो, ये लाग रहे सब्जा जेट काटांगे, कल निकालूंगा मैं। अरे भाई, म्हारे पानी दिखाऊं सामने, ये देख लो भाई, वो तो खाली, कल या वो दो देंगे, या वो तो खाली होगी भाई म्हारी, ठीक है। बाहरली होदी दिखाऊं, बाहरली होदी में जो पानी है ना, वो पानी भाई पीण का लायक कोनी। यो आली होद का पानी जो यो आधा होता है, यो सिर्फ और सिर्फ भैंसां ने नुहाण खातर है, बाकी इसका और कोई उपयोग नहीं है, क्योंकि यो बिल्कुल चरचरा है। भैंस नुहा दो, खुद नहा लो, बर्तन भांडे धो लो, बस कपड़े कपड़े इसमें धो कोन भाई, साबुन को लागे इनका इस पानी में। नॉर्मल काढ़ का गेरना हो तो गेर लो, ठीक है। और अब भाई साहब, आज म्हारे बनाई राबड़ी, वो सब कुछ दिखाऊंगा मैं थमने, पहले दूध कढ़ाया हूँ वहाँ जाके। तो भाई, ये आ गया मैं दूध दाध काढ़ के, और अब दिखाऊंगा सामने राबड़ी बननी धर रखी है। यहाँ है राबड़ी। इसमें बेसन कोन मिला रखा है के? तो या है भाई साहब, अब या दिन में धर दी थी घाम में, ताकि या सेट हो जा। यो बहन दो में से। या बांध दी मैंने फिर से। तो या इब रजाई जाएगी रात ने, गर्म कर दी जाएगी या सही गच उबाल उबूल लिया जाएगा इसका माछी देर तक, और फिर या छोड़ दी जाएगी ठंडी करनी। ठंडी के बाद या रेडी हो जाएगी, और फिर इसके अंदर प्याज, टमाटर और नमक और फिर लासी मिला के पी जाएगी। इतना गजब का स्वाद आओगा, भेड़ा मस्त गच स्वाद आओगा। तो फिलहाल मैंने थारे बताया था, म्हारे पानी का टोटा है, उसका वही जिक्र चलने लग रहा था। भाई, नहर तो कतई जमा डेट पर डेट बतानी जान लग रही है। पहले कै तारीख थी, बीच में भी आई थी नहर, एक बार आई थी तो डिग्गी डिग्गी भरी थी, और बीच में लोग कई जने तो आप आपके भर गए, कई जन आप आपके किल्ले भर लिए। जब म्हारा त्योहार आया ना, उस टाइम लग उनने नहर वो बंद कर दी, मोरी बंद कर दी, बोले कि भाई, यो तो सिर्फ और सिर्फ इन खातर है, डिग्गियां का पानी है यो, किल्ला का पानी कोनी। कई जने लगा भी गए थे, कई फायदा ठा गए थे, कई कोनी ठा पाए, म्हारी ढाला रह गई। देख लो, बरसात हुई थी, बरसात हुई बाद भाई सब ने बो दिए थे, और उनमें तो एक किल्ला यो भी था। इनका म्हारे बरसात होने की वजह से म्हारा जो जितना घर का पानी आया था भीतर ते मोरी का थ्रू, वो सारा उरा आया। उरा आने की वजह से यो देखो, इतने नन्हे पेड़ दिखे ने, या जवार उग गई, ठीक है, परे न पानी कोन जा पाया, परे न कुछ भी कोन था, उस वजह ते ओड़ रामड़ होगी, बीज मह का मह रह गया, बीज लिकड़े कोनी। अब नहर आओगी, नहर आए बाद पानी लागेगा, अब फिर यो बीज बाहर फूटेगा, नहीं तो कुछ नहीं फूटना। आज भाई साहब यो खुट्टा का कांड कर दिया, यो खुट्टा भी तोड़ दिया। और भाई साहब, ये जिंदगी चलने लग रही है, कुछ भी नहीं। अरे ईश्वर सर, दाम सर, क्या हो गया? एक है, मन्ने न्यू करे भाई, तो ऊपर एक आंट लाया करो, काटड़ी के न्यारी। आज गाइस मेरे पे एक गलती हो गई थी। आज मैंने काटड़ी बांधी, मैंने नहाई धोई करी भैंसां की, नहाई धोई करके मैंने भीतर बांध दी। भीतर बांधने का आधा घंटा बाद या खुल गई और खुल के या दूध पी गई। आज इन्हें बखत्ते कांड बिठा दिया। फिलहाल या खड़ खुड़ चरण लग रही है सांटे से मुंह की। ये खड़ चरण लग रही भाई साहब, कसूती काटड़ी, खड़ दोगे तो रखाओगी, तूड़ी कोन खा। ये खड़ के ऊपर, तूड़ी के ऊपर खड़ है ना, अब खा लेगी तूड़ी ने। पहले इन्हें चाहिए स्वाद के लिए खड़, यदि खड़ नहीं है तो या कोन खावे। नखरे मारी पड्डी में है काली, काली बेकार ही। इब कोन सुनाया, इब इग्नोर मारे है। अभी बिजी है, बिजी पर्सन है। तो भाई साहब पानी पुनी, पड़ोसियां का पानी पुनी मांग ले। पहले तो बोर बड़ाई मार दी हैं, पानी पुनी मारे घणा ए पड़े है। जद नू कहते नहीं, कदी बाल्टी दी मैं समोसा खातर, फिर नाटचे हैं। फिर नू कह मारा पानी तला आया रहा, समझ गया मारा पानी खत्म हो गया। भाई साहब उरे जब चेजी लागेगी न, तब इस तीनों का बड़ी करांगे थोड़ी ही। हाँ, यो बाल्टी यार नहर का पानी यो। हाँ, इन्हें में घाल दे, क्या में घाल दे, सवेरे पानी पिया देंगे भैंसां ने। अरे खुले राखियो, ढकियो ना, सवेरे बळदा लिकड़ पानी में तै। तो भाई यो देखो मेरे परले कानी टमाटर वमाटर के पेड़ को कर सुक्के पड़े। यो उन पेड़ां फेंक दे रे, यो बेकाम में पानी खिंडा दिया पा। माटी तले हो जावर कट्ठी। तो आज भाई साहब जमा माटी को डर दिया है। चाचा विनोद के पानी लेकर आना पड़ेगा भाई साहब, पीण का पानी। तो गाइस मैंने पता कर ली है, मस्त लागते होंगे। व्लॉग तो पूरा बन गया होगा I think, तब तक तो हो गया होगा पूरा व्लॉग सेट। नहर की कभी जेता घर का पानी सिमट गया भाई, पानी का टोटा आ गया। मारे पूरा गाम में टोटा आ रहा, गदर गदर कैंपर आने लगे। मामी कैंटर मंगाते कोन, क्योंकि भाई मारी भैंस कोन पिया करे वो पानी, मारी भैंस पीऊँ नहर नहर का पानी। और उनके नहर नहर का पानी पीने की वजह से वो कैंपर लेने का फिर फायदा की है। कसूता सीन बनने का आज। ओड़े नाले ने पाया, सारा पानी खराब खिंडा उरे नानगर में नाले, तो उसमें चला जाएगा तोरी तारी, हम बेल सूख गई सारी। पानी गेड़ा था भाई मन, सारी बेल सूखी पड़ी थी, सारी बेल मर रही, नू नी बेरा जीऊंगी कोन जीवें।